हाँ जी, राम राम जी सारयां नै नए साल की। के कमा रे सो, ठीक ठाक सो सारे? बच रे हो जाड्डा पाळा तै? तो कसूता कोढ़ी जाड्डा पड़ा है आज तो, बैगन सा हो रहा है जमा। तो मखा 2 मिनट बात कर ल्यां। नहा के नै रजाई में बड़ रही थी, अर इब लिकड़ी नै तो घणा जाड्डा लागण लाग्या। पहले काम लाग रही थी ना, जब कोन लागै था कितना ए भी, अर इब दूसरा लिकड़ी जब लागण लाग गया, अर इब फेर बाहर काम लागांगे ना, फेर कोन लागेगा। तो नए साल की बहुत बहुत मुबारकबाद मेरी सारी यूट्यूब फैमिली नै। भगवान आपके घर में खूब ढेरों सारी खुशियाँ देवै इस नए साल में, सारयां की मनोकामना पूरी होवै और सारा साल न्यू हंसी खुशी सुथरी ढाळ गुजरै बढ़िया तरियां। या कामना है मेरी तो भी भगवान तै। और अपना साथ सपोर्ट मेरे साथ भी न्यूए बणाई राखियो, अपना प्यार न्यूए दियो ज्यूकर इब देवो सो। तो ये बात देख ल्यो अपनी पार्ट 2 कपिल के ब्याह आली वीडियो का। कल पार्ट 1 था और आज पार्ट 2 दिखा देंगे। और बोल्या घट जा सै, जाड्डा लागण लाग रहा है। धुंध इतनी जोर की पड़ै सै, इब आड़ै तो स्यामी मन्नै कुछ भी कोन दिखदा, कुछ भी। वही कित पटड़ी सै, कित किला सै, किम्मै भी कोन दिखदा, इतनी तेज धुंध सै। सांझ कै पड़ण लाग ली थी। ले तो पड़नी तो ठीक सै, खेती बाड़ी हो जाएगी, गेहूं गेहूं। फिर जो साधन सपटे चालैं, सड़कां पे चालैं, उन्नै दिक्कत हो जाए थोड़ी सी, उन्नै मुश्किल हो जाए है। तो मैं तो अपना बूझ रही हूँ कसूती, ठाडा सूट पहर रही हूँ, स्कार्फ अर स्याल अर सारे सौदे अपने न्यू बूझे बैठे रहा करो अपने जाड्डा में। जाड्डा पाळा तै बचे रहोगे बस यो 6 महीना का, और फिर तो पाछा मंदा हो जाएगा। बुढ़िया नै बालकां नै घणी मुश्किल होवै इस तै। अपने के स्यांदा ही दिखणे तो के मुश्किल होवै थी, काम लागी अर जाड्डा उतरया। तो भाई एक बार फिर नए साल की ढेरों शुभकामनाएं सारयां नै। अर इब राम राम, वीडियो देख ल्यो अर मैं काम कर ल्यूँ। तो धोक धाक मार के और फिर आ गए थे, 2 मिनट नाचा कूदी करके फिर चाल पड़ी थी बारात अगल्यां कानी। तो ये थोड़ी सी तो गाड़ी की चलदी की क्लिप ली थी, और थोड़ी सी फिर ये आगे की कुछ खेतां की, कुछ रास्ते की, राह में जांदे की। तो आज कर दी सारी आवाज म्यूट मन्नै, कह ले गया वा गेर दी कॉपीराइट वीडियो पर, वा डिलीट भी कोनी करी मन्नै, और देखी जाएगी के बनेगी फिर। मखा रोज रोज क्यों कॉपीराइट करवाया, अपनी सारी ए बंद कर दियां। मखा ले थोड़ी थोड़ी चाल पड़ेगी, के दिक्कत सै मखा उसमें, कितना 10-20 सेकंड की बात कर ल्यूँ थी, कितना 10-20 सेकंड की बात चाल पड़ा था गाना, के हो जाए बतायो, चाल पड़ा तो जब कॉपीराइट दे दें। तो वही फिर पहुंच गए थे रोहतक, और अगल्यां कै जा लिए सां। तो यो आड़ै प्रोग्राम था एक स्कूल में, ये खड़े सैं अगले सारे छोरी आले, अर ये छोरा आले खड़े सैं। ब्याहला खड़्या है, या भतीजी है, दो भतीजे हैं, अर यो साहिल सै, या बेबे गुड्डी, अर ये भाभी दोनों, पीले सूट आली बड्डी, अर या नाभि सूट आली छोटी। ये खड़े थे आड़ै सारे, पीवा खाई करें थे किम्मै। अर कपिल बेरा ना किस तै जुट रहा है फोन पर। तो फिर आड़ै गोद गाद का प्रोग्राम हो लिया था, अर सगाई का होण लाग रहा था। आड़ै बैठे थे और ये भाई भूई कुर्सी पर बैठे थे, और आड़ै फिर ये पंडित लाग रहा है करण कार्रवाई अपनी। उड़ै यो कपिल का पापा बैठा है स्यामी, यो ताऊ बैठा है, और बैठे हैं सारे दोनों साइड के। कोई कोई के किमें किमें करवाण लाग रहा है पंडित। अर रजाई में तै लिकड़ के आई हूँ, जाड्डा लागण लाग गया। बाहर आन बैठी रसोई में। आड़ै मखा सुत्या है, न्यू कहै के ला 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 री सै। यो ताऊ है साहिल का, जो चश्मे आले के सारे बैठे ही पंडित था, ना कोई सनाई था। अर ये हम बैठी हाँ सारी दुरानी जिठानी, ननद बाई बैठी म्हारे बीच में। और भाई, इब फिर सगाई होण लाग रही, उड़े ली थी जणू टेवा झोली, सगाई के टिक्का के होया करे सै, वो बस करा लगन लिया करें आगे तो, सगाई तो घरां करके जाया करें। तो वो टेवा झोली कहा करें, भाई आगे एक हल्दी को और वो हल्दी न्यू बोल्या करें। तो यो प्रोग्राम चल रहा, पहले गोद का हो गया था, अर फिर यो हो गया था, अर फिर उस तो पाछे फेरियां का हो गया था। तो सारे काम एक दिन और एक जगह हो गए थे, कर लिए थे। तो फिर कबील के नाल नूल बांध दिया इसने, फिर ताऊ बहू का टिक्का टाका करण लाग गया। फिर कुछ सौदा सपटा हुआ भी देण का, वो दे दिया, टेवा आले सूट साट, पैंट बुरशट और कुछ सामान सारा दे दिया था। फिर यो कबील का साला चैन पहराण लाग रहा है अड़े कबील ताई। अर भाई फेर पहराई थी औरां ताई, घर क्यां ताई, सारयां ताई मीठा मुँह करवाण लाग रहा है। अर ये कबील की दादी, के सै, बहू की दादी, मम्मी, मौसी, वो आण लाग रही है पीछे तै दादी ने ले। तो यो सारा सौदा धर के न फिर सारयां ताई गुट्ठी पहरा दी। ये कबील का पापा ती पहरा दी, फिर साहिल ताई पहरा दी थी। अर इसे मोटे हैं गले से गुट्ठी आई ए कोनी, एक जोट बाट देखी, फिर चटली में भरनी पड़ी। फिर ये बार साहिल ताई पहरा दी है, फिर मेरे ताई दे दी थी। और दादी जणू जा कोनी रही थी, तो दादी के काना के थे, वो दे दिए थे। फिर कबील आ गया, यो सोना सौदा सपटा मेरे ताई देण, झोली में घाल दिया सारा। कई बार ले बैठी रही इसने कि मैं घालण का कोनी मिल्या। मैं कहा, मेरे तो गोडे दुखण लाग गए बेबे, जब मैंने बाहण ने बड्डी ने मंगवाया कि मैं जब उसमें घाल लिया फिर वो सौदा, फिर यो दूसरा फेर दे दिया। जूते जाते और सूट साट और के मैं सामान दो बार घाले थे, के थे ये। और फिर अड़ पंडित लिया, यो नाई लिया था, इतना पंडित ने बोलूं सूं जबकि नाई लिया था इस ताई यो पहराण का, टोपी टापी, माला मूला, सारा सौदा, दूल्हा वाला सिस्टम बनाने का। तो फिर अड़ माला पहरा दी और टोपी पहरा दी और फिर अपना और कुछ करया के मैं करना धरना जो कुछ हो सै, वो काम अपने सारे पहरा और ये बाल जिब्बे अगन रह ज्या, फिर इन उल्टा हाथ तक करके ले ज्या, फिर पहरावे। दो तीन बार करी न्यू ए, जब जाके इसकी रसाई सी बनी। मोड़ होया करते पहले हमारे टेम में तो एक दो ढाई हाथ के बड्डे पूरे। इब ये टोपी होण लागी। टेम का गेल बदल जा, जा सब के। तो वे फेर के मैं अपने सोण शास्त्र थे वह कर दिए हैं, टिक्का टेक्का कर दिया है, या फिर मिलनी होण लाग रही है। यो बड्डा जेठ है मेरा, ये मिलनी करण लाग रहे हैं दोनों चौधरी चौधरी। अर यो फेर के दिया कबील ताई बेरा ना मन्ने तो। तो मिलनी हो थी वो तो थारी आंटी समित्र सै, उसका आदमी सै, यो ही बैठा था उरान लाल लाल कुर्ता आला। यो थारी आंटी कंता का आदमी सै, यो भाई सै बड्डा, यो भतीजा है। ये देखे रखे हैं तुमने, अड़ भी आया कर हैं, एक दो चार वीडियो बना रखे हैं अड़ आके भी। फिर ये अपना और कुछ के सोण शास्त्र सै वो करण लाग रहे हैं। फिर उस तो पाछे फिर फेरे हो लिए थे। फिर यो सै पाछे फेरे होया पाछे जवारी करया करूँ वो। तो या उरान जो टिक्का करण लाग रही है, या दादी बहू की, और परान खड़ी है, वा है माँ बहू की। यो कबील के धोरै अपना बटेऊ बैठा है, जो बड़ली बेबे आली छोरी चावल मारै थी, उसका बटेऊ। तो ये फिर सारयां का टिक्का करें हैं, और अपने इनकी मानता करें हैं, टिक्का करके दोनों का। फिर और काकी ताई जो थी सारी, भाभी, मामी, सारियां नै बारी बारी नै फिर औरां नै करे। तो आवाज थोड़ी सी घाट सी लिकड़ै सै, के सौदा सै। अर ये औरां नै और ये बालक बैठे सैं घर नै, या मामी सै बहू की, इसनै कर दी है जी बारी कपिल की, फिर बटेऊ की कर दी अपणे की। फिर या आई है जो या ताई है, और या भी ताई सै, और फिर सारी ताई आवेंगी। छोटा था बहू का बाबू सब तै, और एक आधी भाभी, एक और मामी आवेगी, या भी ताई सै। और भाई फिर कामणी चढ़ गई मेरै तो, रजाई में तै लिकड़दी ए आगी बड़ी थी। और फिर या भाभी सै बहू की, ताऊ के बेटे की बहू, या फिर ताई सै। और भाई इसके पाछे फिर या फिर भाभी सै, जो या ताई आई थी इसके छोरे की बहू, और या फिर ताई सै। और सारियां नै कर करके जी बारी फिर अपणे आले चलते हो गए थे। या मौसी बहू की, अरे भाई ये साली सै कपिल की, या एक साली और एक या भाभी थी वा। ये कुछ मस्ती मजाक करके गई हैं, दे के गई हैं अपणा किमे। और ये सारे जने बैठे सैं। चालण तै थोड़ी बहुत बार पहल्यां ये बालकां की जी बारी हो गई थी, ये उरां नै बैठे थे। और ये बैठी सै भतीजी और बेटी, बेबे आली छोरी, दोनों ये बैठी सैं। और या मौसी, मॉडर्न मौसी बहू की, मॉडर्न सासू कपिल की। और या फेर आवैगी दूसरी मौसी। तो भाई राम राम सारयां नै, किसी वीडियो लागी देख के बताइए।